हे, त संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। त संगवारी हो, मैं आप मन के दोस्त राकेश कॉमेडियन, अउ आज के ब्लॉग जो है बहुत ही खास होने वाला है, काबर के देखा, मैं बता देता हूँ संगवारी हो, आज जो है हमन अपन दाढ़ी बनाबो। तो संगवारी हो, देखा कत्ता कन दाढ़ी संगवारी हो, ई ला बनाबो आज, और आज के ब्लॉग में बने रहा, बहुत मजा आही। तो चला, सबसे पहले हम जो है अपन सामग्री ल थोड़ा सा ढूंढथन। ए संगवारी हो, पाछू कैमरा म आगे देखा तो मौसम कत्ता सुंदर दिखत हे संगवारी हो एती बर, और बाजू में सौ फुरफुंदिया उड़ात हे संगवारी हो। तो चला अपन जो है कहथन, सबसे पहले संगवारी हो हमन ला एक ठो जरूरत पड़ही एक ठो ऐना के। तो संगवारी हो, ए देखा, ये ऐना है, और ऐना भी अब्बड़ सुंदर दिखत हे संगवारी हो। अब एला सेटल करे तक बर लगही, तो एला मैं आप मन ला बतात हूँ कि एला मैं कहाँ में सेट करहूँ। तो ये अटकही, देखिया संगवारी हो, अटकत नहीं। तो ये संगवारी हो, देखा, ऐना है मेर रेडी हो गए हे। अब जो है हमला का करना है कि हमला जरूरत पड़ही एक ट्रिमर के। चला हमन एक ट्रिमर लेके आथन और तो संगवारी हो, ए दे हमन के ट्रिमर, तो इमा हम अपन दाढ़ी जो है छोटे छोटे करबो। आ का थोड़ा भूत परेत सही दिखत हन, ते थोड़ा सा सुधर जाही संगवारी हो। तो चला अपन जो है दाढ़ी बनाथन, और चला मैं आप मन ला बता के बनात हूँ, मतलब बना के बतात हूँ कि कैसे आई, का है, कैसे दिखत है। देखा संगवारी हो, ए मेर ला देखा आप मन, ए मेर जो है बहुत छोटे हो गए, अउ छोटे करे लागही। हे, तो संगवारी हो, अब देखत हे, ए दे संगवारी हो, हमन अपन जो है दाढ़ी बना डारे हन। तो संगवारी हो, फिलहाल हमन के ब्लॉग यही तक है, और ब्लॉग ला रखथन, और फिर मिलथन नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए बाय बाय।